जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो अभी ना मैं हा झाड़ू पोछा लगा चुके हूँ, पोछा लग के रेडी हो गए, पानी भी भरा गे हवे। और अब मोला बनाना है खाना पीना, बनाए के तैयारी करना है संगवारी हो। तो आज हमर घर का बनही बतात हों आप मन ला। कहाँ रख दो, बिच्चे निकाले हों। याद है भाई, संगवारी हो, हमर घर आज बनही भाजी बोहार कि गोहार, मैं हमेशा कंफ्यूज हो जाता हूँ। मैं है ना, हमेशा कंफ्यूज ही रहता हूँ संगवारी हो। तो ये भाजी ह बनही, एला भी सुधारबो, है ना, तो ही बनाहूँ तहन मैं। मोला तो अच्छा लगथे पर्सनली, आप मन बताओ। सूपा लाए बर गे रहों। चलो आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो, है ना। मैं अपन एहल धर के आके ट्राईपॉड ला वीडियो वीडियो शूट करत बने नहीं बिना ट्राईपॉड के। तो अभी ना मैं ह मही बर भेजे हवों छोटी ला, काबर कि ये भाजी ह महीच में तो बनथे ना संगवारी हो, तेकरे सेती मैं नहाए बर जाहूँ कि सोचत रहूँ। अभी फिर सोचे हूँ नहीं, पहले खाना ही बना लेथों, फिर नहाऊँ करके, नहीं तो पापा कहीं जाने वाला है, लेट हो जाए। तो फिर पहले मैं खाना बनाहूँ अब, बाद मतलब खाना बनाए के बाद मैं हा नहाहूँ संगवारी हो। अभी ज़्यादा टाइम भी नहीं हो वैसे भी। अउ अभी पनमनी मन ह गाँव ले आए नहीं है, आज आही शायद तक। छोटू भैया गे हे काबर कि लाए बर, त शायद वो आज गाँव ले आही। भाई सेमी ल बनाहूँ कहत रहूँ, लेकिन भाजी ल बनाहूँ, अउ भाजी के सुरता ही नहीं आती। संगवारी हो, तभी मैं भाजी ला लेके बैठी हूँ सुधारे बर। फिर पति देव आके बताइस कैसे सुधारथे करके, अउ लाए 2-3 दिन हो गइस, तेकर फर मन ह झरे लग गे रहिस हवे। तो अभी हमन ह छोटी में अब ये लइका आहे हवे, नोनी तीनों कोई मिलके सुधारत हवन संगवारी हो, काबर कि भाजी वाजी ला एक झन करबे तो टाइम लग जाथे। एमन करिस ना तो थोड़ा सा हेल्प हो गे, अउ मोर काम थोड़ा सा जल्दी हो गे संगवारी हो, काबर कि मोला तड़फड़ खाना भी बनाना रहिसे। अउ बोहार भाजी कोन कोन ला पसंद है कमेंट में जरूर बताओ, मोला तो सच में बहुत ही पसंद है संगवारी हो, पर्सनली बहुत ही मस्त लागथे। तो चलो अब मिलथन आप। संगवारी हो, तो अभी बनात हों मैं सब्जी अउ नाश्ता। ठीक, चावल ला लास्ट में बनाहूँ। घर से खराब हो गया, बाहर से अच्छा दिखत रहिस, अइसने होथे। संगवारी हो, तो मैं अभी चटनी बनाहूँ नाश्ता करे बर, काबर कि सब्जी बने में भी थोड़ा टाइम है। नाश्ता करने वाला मन वेट कर रहा था अभी। नाश्ता का वही देखो, भाग गे संगवारी हो। नहा डाले हे पापा हा, दादी हा, माँ हा, सब कोई नहीं बने। चलो पीस लेते हैं। ये देखो चटनी पिसा गे, मिर्चा में मोर गला खरखरा गे रहिस। संगवारी हो, मोर खाना पीना बन गे रहिस हे, लास्ट बस थोड़ा सा बचे रहिस हवे, तो मैं भी बर्तन निकले रहिस थोड़ा से, ओमन ला साफ कर लेथों, काबर कि फिर मैं ह बर्तन वर्तन बहुत सारे इकट्ठा हो जाथे ना, तो मैं ह भी साफ करत हूँ बर्तन ला। और नाश्ता पानी करे रहिस दादी मन ह, ते करे भी रहिस हवे, तो मैं ह नाश्ता के बर्तन एक आठ ठो निकले रहिस हे, प्लेट व्लेट, ओमन ला धो लेथों। फिर मिलथों संगवारी हो, आप मन ब्लॉग में चलो कंटिन्यू बने रहो, एंजॉय करो। संगवारी हो, अभी 10:30 बज गे, बहुत नहीं नहा दाई, तुही मन भर नहीं नहाए होते। 10:30 बज गे हवे, खाना पीना बना के मैं आ गे हूँ। पापा अउ माँ ला दे के ओमन ह जाही अभी अपन ड्यूटी में। त अउ चावल ला धोइस माँ ह, ते मन सुखोवत हे दे। चावल आटा खत्म होने वाला है, एकरे सेती पिसवाही एला, है ना। संगवारी हो, एमन बनाए ते मैं फूल बनावत हूँ, दिल बनात हूँ, मैं अपन मयारू के नाम लिखत हूँ। चल पढ़। का लिखा है? मैं जान डरे। नहीं जानो कि का दे बताही? अरे नहीं जानो। राधिका। हाँ, राधिका तो लिखा है वो। आज तो वो देख, कतका पढ़थस वो? सातवीं। अउ ये नौवीं पढ़थे, ले बता। कौन होशियार है तेला? हाँ, अरे तेरे साथ। सातवीं पढ़ गई। लेकिन कोशिश करे हस ना। संगवारी हो, तभी मैं ह नहाए बर जात रहेंव, लेकिन इतनी दुकान में कोई आए। का चीज दो? देखा, चूड़ी देखा। चूड़ी? वो नीला वाला देखा, हरा के ऊपर में थोड़ा। एला? हाँ। हाँ। कौन सा साइज हरे? साइज? एक दर्जन। एक बार चेक कर लो। वही देखा, 20 वाले कंगन। 20 वाला कंगन दो मेर हवे डा। देखो। हाँ, हुआ देखी। ये 40 वाला है। 40, हाँ, और एक ठन 40 वाला, एक ठन 20 वाला भी है ना? 20 वाला? हाँ, हाँ, देख, दोनों अलग-अलग डब्बा हवे, दोनों डब्बा अलग-अलग। वो हरे 40 वाले। ये हा 40 वाला। 40 वाला। ये हरे 20 वाला। ये हरे 20 वाला। देख लो। क्लिप देख, काला कलर के। Clip, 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 clip. चलो संगवारी हो, चलथन अब। धूप होगे। हाय, मोर रूम ला सफाई करहूँ अभी, झाड़ू पोछा, ओकर बाद में नहाहूँ, है ना। तो चलो संगवारी हो, अब मैं आप मन ला नहा धो के रेडी होए के बाद मिलथों बाद में, ठीक है। तब तक ब्लॉग में बने रहो। हो, अभी हो गए है दोपहर के बेरा। अब मैं दोपहर में ब्लॉग ला करत हूँ कंटिन्यू। अभी मैं खाना नहीं खाए हूँ, नाश्ता करे रहे हूँ, खाना खाहूँ संगवारी हो। अउ अभी मोर पतिदेव कुछ लाए हे, दिखात हूँ। खाना खाए के इच्छा नहीं होती। कथी मेरा? तो एकरा समोसा ला हे मोर पति ह। तो अभी मैं समोसा खाहूँ। दोपहर के 2 बज चुके हैं, 2। काकर काकर फेवरेट हे बताओ। हर जगह के समोसा अच्छा नहीं लागे संगवारी हो मोला। कोनो कोनो जगह बस के मोला अच्छा लगथे, हर जगह मोला अच्छा नहीं लागे, टेस्टी नहीं लागे, मतलब एकदम क्रंची रहथे ना, तिही मन बस अच्छा लगथे। तो चलो मिलथन आप मन आगे, वीडियो में बने रहो। संगवारी हो, तो अभी शाम के बेरा हो गए हवे। अउ ना, एती पद्मनी गाँव लागे। अभी देख काय लाहे हवे। आई, मैं तुही लाहे कथों। तिही कहत रहेस का, कहाँ काकर? लान के सरप्राइज दिस हवे। अखिल मुनकी तमे आंवला लाहे कि समझत रही हूँ। आंवला तोरा खात छे। वो वाला आंवला नहीं, छोटे वाला में नहीं। मैं है ना, का कथे, एला तुही चला ला होही कहत रहूं, काबर की तेहा कहत रहेस का, लाहूं की के? एला लाइस हवे, त मोला एकदम खुश हो गई, लेकिन मैं देख के। ए दादा, काय खास हे ना? खास देख के खा ली। काय खास? ए दे एकदम भिंडी जैसन दिखत हे। अब एकर नाम हे, ये। का नाम हे? फुटू रमकेलिया से। फुटू रमकेलिया संगवारी हो। अउ मैं कहत रहूं एला मिनी रमकेलिया कहत रहूं। मिनी रमकेलिया नाम होही एकर, कहत रहूं फुटू रमकेलिया। लेकिन गलत नाम रखे हे एकर, पता हे? मिनी रमकेलिया रहना रिहिस, मिनी भिंडी। छोटे वाला का? मिनी लेडी फिंगर। नाम चेंज कर दे। लेडी फिंगर कथे एला। हैं? Lady finger. वो नाम तो हवे त। नाम तो हवे लेडी फिंगर कहाथे। भिंडी ला लेडी फिंगर कथे। तो एला काय की? यहू ला मिनी लेडी फिंगर। वो अच्छा देखा। ये कैसे ए, ता एला कैसे? मैं नहीं जानों दादा। नहीं हो। हाँ? वो संगवारी में लाओ। हाँ, संगवारी। ये कैसे बनाथे संगवारी हो? हमन एको घनी बनाया न। बना के बताहा के। बना के नहीं। मतलब बताही कमेंट में कैसे बनाथे तेला। हाँ। बना कैसे देखाही, पूरा वीडियो भेजे लागी होला। ये मतलब एकर बीजा बीजा मतलब बनाथे? नहीं, ये चेरा गे तेल छिला। अच्छा। सेम भिंडी तो हरे। ये नरम हे। सेम भिंडी चेर। कुछु अलग नो। हाँ, वे नरम हे ना ये। ये मन थोड़ा से हे हो गए। चेरा हे ना, ते छिला था वो। काकर फोन बाजत हवे? तोर पापा को। का कथे ना? एला खट्टा में बनाथे का? हाँ। अउ बिना खट्टा के? टमाटर। नहीं बने? हाँ। बटकर डाल दे, भाटा डाल दे, मस्त। बटकर भाटा डाल के बनाबे ना, तब। गरम पानी, गरम पानी। तो पानी भरबो संगवारी हो, अब ती मिनी रमकेलिया के, मिनी रमकेलिया सुधारत। ओकर बाद अभी का होही? संगवारी हो, तो अभी बाजार से सब्जी आहे, गोभी, मटर, भाजी, लाखड़ी भाजी, मुनगा, ए, लाल भाजी। काला बनावा था? लाल भाजी, अउ का भाजी? ये मटर हे तो मटर, धनिया, मिर्ची, मेथी। संगवारी हो, कंटेनर मन ला रखथों मैं हा, काबर की खाना भी बन गया हवे, है ना। अब डाल दे। अरे हो, तो अभी हमन हा आ गए अपन रूम में खाना पीना खा के। और आज की वीडियो बस यहीं तक हे। नानचुन छोटे मोटे आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ। वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक, कमेंट, शेयर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। संगवारी, मिलथन अच्छा से नए व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।